सुनीता दीदी के चिट्ठी हमरा के ई शादी ना करे के बा, काहे कि हम एक लड़का से शादी कर चुकल बा। और छोटकी बेटी के साथे बियाह मन लड़किया से बियाह तय रहे ना, वो लड़किया बियाहे के दिन भाग गए। जब बड़की भाग सकीले तका छोटकी ना भाग सकीले। गांव भर में जेकरा घरे विपत बा, जेकरा घरे आपदा बा, जेकरा घरे मुसीबत बा, ओकरा उतना दर्द नहीं खे, लेकिन पड़ोसी और आवार जवार की हालत बहुत ज्यादा पाता। एकरा के ऐसा ही भाषा में समझी कि गैया बियाए जाए बैला के। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उस सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ये फिल्म के नाम गवनवा के साड़ी। गवनवा के साड़ी ये एगो पारिवारिक फिल्म है जौना में ड्रामा, सस्पेंस, इमोशन और फिल्म में दिखावल गइल बा। ये फिल्म के एक्ट्रेस यानी कि अभिनेत्री बाड़ी संजना पांडे और एह में सह कलाकार के रूप में बाड़ी किरण देवी। ये फिल्म के अगर हम मॉडर्नाइजेशन और आज के दौर के नजर से देखी तो भाग भगौल वाला फिल्म लोग सब देखले होगा कि आजकल हमने के समाज में प्यार के नाम पर हवस और रिश्ता के नाम पर व्यापार के धंधा अंधाधुंध चालू। आजकल देखा था कि हमने के समाज में जब बेटी के ब्याह करे जायल जाता तो वो हरी बेटी लोग चाहे बेटा लोग निकल लोग बताओ कि हमारे कोई से एक दूसरा से और एक दूसरा के हमने के पसंद कर ले। भुआ लेखा पूरा पकावत पकावत वो दिन आ जाता कि घर से माई बाप की इज्जत और संस्कार के लेके लोग निकल जाता और भाग जाता। यह कहानी के और यह समाज में जौन चलता तो ना के एक फिल्म के राइटर, एक फिल्म के लेखक शब्द के रूप में कागज पर उतरले बाड़न और कागज पर एक शब्द के रूप में जो कैरेक्टर और चित्रण कल गई बा ओकरा के बखूबी सहजता और सरलता से फिल्म के हरेक कलाकार वो किरदार के स्क्रीन पर उतारे में सफल हो गई बा। ये फिल्म के ट्रेलर जब हम देखनी तेरा साथे साथ हमरा वो हरेक चीज अपना समाज के, अपना गांव आवार जवार के सीन चित्रण होखे लागल हा, हमरा आंख के सामने आवे लागल और इहो समझ में आवे लागल कि कौना कारण उ बाल बच्चा चाहे उ घटना घटित भइल। कहल जाला कि फिल्म मनोरंजन के साधन, लेकिन मनोरंजन के साधन होते हुए समाज के जब आईना दिखावे लगे तो ऐसा फिल्म के प्रमोट और ऐसा फिल्म के सराहल जरूरी हो जाए। ये फिल्म के राइटर से लेकर डायरेक्टर, प्रोड्यूसर और छोट से छोट कलाकार के तारीफ करे के बाद और तारीफ करे के बाद कि आज इतना सहजता और सरलता से इतना गंभीर विषय के चित्रण कर दिलस और स्क्रीन पर उतार दिले। तो फिल्म में कैमियो के रोल बा भोजपुरी शेरनी यानी कि अक्षरा सिंह के। उनका फैन लोग नाम दिले बा अक्षरा सिंह के कि भोजपुरिया शेरनी। उनका भी एक फिल्म में कैमियो के रोल बा और अक्षरा सिंह के कलाकारी के भोजपुरी इंडस्ट्री बहुत पहले ही दाद मान चुका बा। अगर हम बात करें फिल्म के कहानी की तो फिल्म के कहानी होता तो फिल्म के कहानी शुरुआत होता कि घर के एगो बेटी के ब्याह होता, तैयारी होता। ब्याह के जब दिन आवता तो घर के दरवाजा पर बारात आ जाता, बारात आ जाता मंडप तक भी आ जाता, दूल्हा माड़ो में बैठ जाता। जब छोट बहन लोग अब ब्याह करे खातिर सिंदूर दान करे खातिर लड़की के बुलावल जाता तो लड़की घर से भाग जाता और भाग गई पड़ी और एगो चिट्ठी लिख के छोड़ के गोल बड़ी कि हम केहू और से प्यार कर ले बाबूजी हम ऐसे जाता। जब हाथना चीज हो गई तो इतना दिन से पूरा पकावत रहो घुआ बन के पहले ही काहे ना भागू। बेटा के भी इज्जत बात दे, बाबूजी के भी इज्जत बात दे और हाथना समाज के सामने जो छीछा लेदर भाई तौनो बाज। खैर ये फिल्म में दिखावल गइल बा कि जब वो लड़की भाग जाती, बड़ बहन घर छोड़ के भाग गई तो अब घर के इज्जत कैसे बात, समाज में छीछा लेदर होखे से कैसे बात। तेकरा खातिर माई बाबू अपन इज्जत के पगड़ी छोटकी बेटी के चरण में सौंप दी कि बेटी अब तहरे चरण में हमार घर और हमार इज्जत।
ये बियाह खातिर छोटकी बेटी बाप के इज्जत के तार तार होखे से बचावती और शादी करे खातिर हाँ भर ये फिल्म में रोज सब देखब कि बीच में कितना द्वंद्व होता, कैसे एकरा का मान मनोबल होता। वो पूरा फिल्म में मसाला के साथे साथे भावना और इमोशन के जोड़ के एगो परफेक्ट रूप से चित्रण और प्रेजेंट कईल गई बा। एक नया मोड़ तब लेता जब लड़का के माई गांव में घूमत है तो उनका कान में आवाज आवता, जैसे रोज सब देखले होगा कि हमके गांव भर में जेकरा घरे विपत बा, जेकरा घरे आपदा बा, जेकरा घरे मुसीबत बा, ओकरा उतना दर्द नहीं खे, लेकिन पड़ोसी और अवार जवार की हालत बहुत ज्यादा पाता। एकरा के ऐसा ही भाषा में समझी कि गैया बियाए जाए बैला के पिछवाड़ा फाटे। ऐसा ही फिल्म में भी दिखावल गइल बा। लड़का के माई गांव गली में जाता रही तो उनका कान के पास लोगों के बात आवता और सुनतो बाड़ी कि जब बड़की भाग गई तो का गारंटी बाकी छोटा की ना भाग। और कान के कांचा आदमी ऐसा बात पर विश्वास बहुत जल्दी कर रहे वाला और लड़का के माई घरे आके ठान ले तड़ी की अब ये लड़की से हमार बियाह गावना ना हो, ये हमारा घरे ना। यह सीन आगे बढ़ता है। एक बीच में लड़का के माई के साथ हादसा हो जाता, उनका एक्सीडेंट हो जाता और एक्सीडेंट होकर हॉस्पिटल में हॉस्पिटलाइज हो जाता। जब हॉस्पिटलाइज हो जाता तो बहुत सारा लोग देखे आवत। जब उनकर सास ठीक होके घरे आवताड़ी तो अभी कहताड़ी कि अब हमार जौन पत्तो हो बिया ओकरा के हम गावना करके बताई। गावना के साड़ी कीनताड़ी, तरह तरह के उस जितना सामान होला, जितना तैयारी होखेला अपना से एड़ी चोटी के दम लगा के जोर लगा के हर्षो उल्लास खुशी से तैयारी कर। लेकिन ये खुशी के समय के नजर लग जाता यार, समय के ही कुछ और ही इच्छा रहता जौन पतोह के रूप में रही, जना के पतोह के खातिर गौना के साड़ी भेजल जाला। अब साड़ी खरीदा गइल बा लेकिन पतोह के मृत्यु हो जाता। इस जे कहानी में एक अलग रोमांच और इमोशन और जज्बात और इमोशन रवा सभी के आंख में आंसू के रूप प्रदर्शित हो जाए। लेकिन सास कहता है ठीक बा हमार पतो हवे दुनिया में नहीं खे, लेकिन इस साड़ी लेके जाई और ओकरा जैसे वो गावना होखेला वैसे गावना करा के आई और ओकर रथ थी यानी कि चिता हमारा दरवाजा से उठी। और ऐसे ही होता पतो आवत आड़ी और घर में दौरा में देगो डालाता और उनका रंथी एक घर के चौखट से ही उठ के जाता। कि फिल्म के ट्रेलर कैसा लागला, ये फिल्म के कौन सीन सबसे बढ़िया लागला, संजना पांडे के एक्टिंग कैसा लागला, किरण देवी के एक्टिंग कैसा लागला, अपन विचार कमेंट बॉक्स में वस्त से लिखा जा। ये फिल्म गवनवा के साड़ी कैसा लागला ओकरो बारे में वस्त से बताई जा। ऐसा ही भोजपुरी फिल्म के ट्रेलर, गाना और भोजपुरी इंडस्ट्री के नया समाचार जाने खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर लीजा। अगर ये वीडियो रवा सब यूट्यूब पर देखा था तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार।